देखा लो मालिक सरऊ आइल बड़न खेती में होते ठड़ा होके काम कर रहा होता। देखा लो ए बड़ा कौन काम में सरऊ लगैले बड़न। सरऊ लो खेती में आवे लो देखे खातिर काम होता कि ना। और 3 जनी काटा तड़ी लो कटिंग कर तड़ी लो और 2 जने के लगैला हन पाई बिछावे खातिर। देखा लो और 2 जना पाई बिछाव तड़ल आ हई 3 जनी काटा तड़ी लो। हई काटा गइल बावे अब ओनिए के बाकी बा काटे के। हइयो कटा गइल बावे। अच्छा लगी तो कमेंट करके बताइए लो, लाइक शेयर करिए लो।